चाय न सिर्फ दुनिया के कदीम तरीन मशरूबात में से एक है, बल्कि दुनिया में पानी के बाद सबसे ज्यादा पिया जाने वाला मशरूब भी है। पाकिस्तानियों की रोजमर्रा जिंदगी में चाय को बहुत अहमियत हासिल है। अक्सर पाकिस्तानियों की सुबह का आगाज तो एक कप चाय के बगैर मुकम्मल ही नहीं होता। अक़वाम मुत्तहिदा की फूड एंड एग्रीकल्चर ऑर्गेनाइजेशन के मुताबिक चाय की इब्तदा शुमाल मशरकी हिंदुस्तान, शुमाली म्यांमार और जनूब मगरबी चीन में हुई, लेकिन चाय का पौधा पहली बार कहाँ उगा, इस बात का तयन करना मुश्किल है। ताहम इस बात के शवाहिद मौजूद हैं कि चीन में तकरीबन 5000 साल पहले चाय पी जाती थी। चाय सिर्फ एक मशरूब ही नहीं, बल्कि ये एक कदीम रिवायत है जिसे हर सकाफत में एक मुनफरिद हैसियत हासिल है। चीन, कोरिया और जापान के पास चाय की काश्त के 4 मकामात हैं, जिन्हें फूड एंड एग्रीकल्चर ऑर्गेनाइजेशन ने अहम आलमी ज़रई सकाफती विरसे के तौर पर नामजद किया है। फूड एंड एग्रीकल्चर ऑर्गेनाइजेशन के मुताबिक पाकिस्तान का शुमार उन 7 ममालिक में होता है जहां फीकस चाय की खपत में इजाफा हुआ है। पाकिस्तान में पिछले कुछ सालों में चाय पीने का ट्रेंड बहुत ज़्यादा बढ़ा है। इवन बहुत सारे चाय के ब्रांड्स भी पाकिस्तान के अंदर बहुत ओपन हुए हैं। ख़ास तौर पे ऑफिसेज में सबसे पहले ये ट्रेंड था कि लोग बहुत ज़्यादा चाय पीते थे, लेकिन अभी कोई गेस्ट भी आ जाए, कहीं किसी से मिलना भी हो तो भी कहीं पे भी होटल जाते हैं, सबसे पहली डिमांड लोगों की चाय ही की होती है। पाकिस्तान में ज्यादातर लोग दूध और चीनी वाली चाय का इस्तेमाल करते हैं, लेकिन असल चाय वो है जो बगैर दूध और चीनी के हो। और इस चाय के फवाइद भी न सिर्फ दूध वाली चाय की निस्बत ज्यादा होते हैं, बल्कि इसमें कैलोरीज की मिकदार भी कम होती है। अगर आप इंटरनेशनली या वेस्टर्न वर्ल्ड को देखते हैं तो वहाँ पर जो चाय है ना, वो बेसिकली ब्लैक होती है। उस तरह ना तो वो उसको बहुत ज़्यादा वो कुक करते हैं जो सही पकाई जाती है, और ना उसके अंदर वो मज़ीद कोई चीज़ वो एडिशनली ऐड करते हैं। जो टी है, जो ओरिजिनल टी है, वो वही है जो विदाउट मिल्क, विदाउट शुगर है। तो उसके बेनिफिट्स ज़्यादा अच्छे हैं एज डेट ऑफ द मिल्क, क्योंकि होता ही है कि मिल्क के अंदर आपको पता है लैक्टोज भी अवेलेबल है और डिफरेंट चीज़ें भी हैं, कैल्शियम भी अवेलेबल है। इन डैट सेंस तो चलें कोई ना कोई न्यूट्रिएंट्स वगैरह मिल सकते हैं, तो लेकिन इतने ख़ास ज़्यादा कोई न्यूट्रिएंट इंट्रैक्शंस नहीं होते। लेकिन स्टमक को डिस्टर्ब करने के अंदर इस चीज़ का काफ़ी रोल है। मोस्टली लोग ऐसे हैं वो चीनी या मीठी चाय का इस्तेमाल ज़्यादा करते हैं, तो वो लोग जो बहुत ज़्यादा चाय पी रहे होते हैं वो चाय पे कंट्रोल तो नहीं कर सकते। हम उनको ये चीज़ रेकमेंड करते हैं कि आप शुगर को एलिमिनेट करें। जब वो शुगर को एलिमिनेट करते हैं तो ऑब्वियसली उनकी बॉडी के अंदर बहुत ज़्यादा चेंजेस जो है हमें नज़र आती हैं इन टर्म्स ऑफ देयर कॉन्शियसनेस, उनकी जो एक मस्कुलर फटीग है, उनकी वीकनेस के अंदर इन चीज़ों में काफ़ी इंप्रूवमेंट हमें नज़र आती है। कैफीन चाय और कॉफ़ी दोनों में पाया जाता है। कैफीन कार्डियो मेटाबॉलिक डिसऑर्डर्स मसलन हार्ट अटैक, ज़ियाबितस और फालिज जैसी बीमारियों के इलाज के लिए एक बेहतरीन एंटीऑक्सीडेंट है। कैफीन सेहत के लिए जहां फ़ायदेमंद है, वहीं ये नुकसानदेह भी है। किसी भी चीज़ के हमारी सेहत पर मनफी असरात तभी मुरतब होते हैं जब उस चीज़ का इस्तेमाल हद से ज़्यादा किया जाए। तो एडवर्स इफेक्ट किसी भी चीज़ के तभी होते हैं जब आप उस चीज़ के एक्सेस में इस्तेमाल करना शुरू कर देते हैं। अगर आप लिमिटेशन में किसी चीज़ को लेकर चलते हैं तो उसका कोई साइड इफ़ेक्ट नहीं होता। और कैफ़ीन एक ऐसा एंटीऑक्सीडेंट है जो कि आपकी डिफरेंट हेल्थ इश्यूज़ जो हैं आपके, ख़ासतौर पे कार्डियो मेटाबॉलिक डिसऑर्डर्स जो हैं, जो आपके मेटाबॉलिज्म के साथ लिंक प्रॉब्लम है, उनको क्योर करने के लिए एक बहुत अच्छा एक एंटीऑक्सीडेंट है जो आपके लिए बहुत ज़्यादा हेल्पफुल है। आयरन की कमी खास तौर पर ख़वातीन में एक आम मसला है और चाय इसका एक अहम सबब बन सकती है, क्योंकि चाय में मौजूद एंटी माइक्रोबियल एलिमेंट्स जिस्म में आयरन को जज्ब नहीं होने देते। आजकल ना आयरन डेफिशिएंसी एनीमिया बहुत ज़्यादा कॉमनली हमें देखने को मिलता है। खासतौर पर फीमेल्स के अंदर ये प्रॉब्लम बहुत ज़्यादा पाई जाती है कि उनके अंदर आयरन डेफिशिएंसी एनीमिया बहुत ज़्यादा पाया जाता है। चाय के अंदर जो आपके कुछ ऐसे एंटीऑक्सीडेंट हैं और ऐसे कुछ एंटी माइक्रोबियल एलिमेंट्स हैं, माइक्रो ऑर्गेनिजम्स हैं, जो कि आपकी ना आयरन बाइंडिंग कैपेसिटी को डिस्टर्ब कर देते हैं। तो आयरन की एब्जॉर्प्शन जिसकी वजह से जो है डिस्टर्ब होती है आपकी बॉडी के अंदर, तो वो बंदा जो भी है जो बहुत ज़्यादा टी का इस्तेमाल करता है उसके अंदर इस चीज़ के चांसेस होते हैं कि उसकी जो आयरन की एब्जॉर्प्शन है वो डिस्टर्ब हो जाती है। क्योंकि आपको पता है कि जब भी आप आयरन का इंटेक करते हैं, चाहे आप सप्लीमेंटेशन की फॉर्म में कर रहे हैं, चाहे आप डाइट की फॉर्म में कर रहे हैं, तो उसकी एब्जॉर्प्शन के लिए आपको विटामिन सी की रिक्वायरमेंट होती है।
تو جب بھی آپ نے آئرن کا کوئی بھی چیز کا انٹیک کر رہے ہو تو اس کے لیے وائٹامن سی بہت زیادہ ضروری ہے، اور اس کے ساتھ پھر آپ کو کیفین کو تھوڑا سا ریسٹرکٹ کرنا پڑتا ہے۔ چائے کا بہت زیادہ استعمال ہماری نیند کو متاثر کرتا ہے، جو کہ انسومنیا یعنی نیند نہ آنے کی بیماری کی بھی وجہ بنتی ہے۔ چائے کے شوقین افراد کو ماہر غذائیت چائے مناسب مقدار میں استعمال کرنے کا مشورہ دیتے ہیں۔ دن میں 2 کپ چائے کا استعمال عموماً مناسب سمجھا جاتا ہے۔ دن میں 2 کپ تک تو ٹھیک ہے، وہ ایک نارمل ایک پرسنٹیج یا ریشو کاؤنٹ ہوتی ہے۔ ایکسیسو جو ہے انٹیک بہت زیادہ ڈسٹرب کر دیتا ہے، کیونکہ آج کل آپ نے دیکھا ہوگا ایک بہت کامنلی پرابلم ہے انگزائٹی اور انسومیا کا بہت زیادہ ہوتا جا رہا ہے۔ تو موسٹلی لوگ چائے پیتے ہیں کہ تاکہ ہمارا مائنڈ فریش ہو، ہم دیر تک کام کر سکتے ہیں، ایکٹیو رہ سکیں۔ جب ہم ٹی کا بہت زیادہ کنزپشن کر رہے ہوتے ہیں اس سے آپ کی نیند جو ہے ڈسٹرب ہوتی ہے، تو وہ ایک انسومنیا کا بہت زیادہ کاز ہے۔ اور سیم ان دا کیس آف انگزائٹی بھی ایسے ہی ہے کہ چائے کے اندر کچھ ایسی ایلیمنٹس پائے جاتے ہیں جو کہ آپ کی انگزائٹی کو ٹریگر کرتے ہیں۔ تو یہ ہے کہ اگر آپ ایک ہیلدی وے میں فار پراپر ہیلتھ بینیفٹس کے ساتھ ٹی کا استعمال کرنا چاہتے ہیں تو دن میں 1 سے 2 کپ جو ہیں وہ نارمل ہے، اس کا کوئی مسئلہ نہیں ہے۔ نہار منہ یا خالی پیٹ چائے پینے سے جسم کو کوئی غذائی توانائی نہیں ملتی، بلکہ معدے کی تیزابیت میں اضافہ ہوتا ہے۔ اس کے علاوہ خالی پیٹ چائے پینے سے گیسٹرائٹس کا مسئلہ بھی ہو سکتا ہے۔ اسٹمک کے جو کچھ انزائمز ہیں نا اس کو ہی ڈسٹرب کرتی ہے جو چائے ہے نا، خاص طور پہ خالی پیٹ جب آپ پی رہے ہوتے ہیں تو اس کی وجہ سے کچھ لوگوں کے اندر یہ چیز ہوتی ہے کہ ہارٹ برن کا ایشو یا گیسٹرائٹس کا جو مسئلہ ہے وہ ٹریگر ہو سکتا ہے۔ کوئی کہے گا کہ چائے جو ہے کھانے کے ساتھ پینا از بیٹر آپشن، کوئی کہے گا چائے کھانے کے بعد پینا از بیٹر آپشن۔ یہ پرسنل چوائسز کے پر موسٹلی چل رہا ہوتا ہے، تو اس پہ کوئی پراپرلی کوئی سائنٹیفکلی کوئی بات اس طرح سے نہیں کی جا سکتی، لیکن بیٹر یہ ہوتا ہے کہ آپ جب چائے لے رہے ہیں تو اس کے ساتھ کچھ کھا لیں تو زیادہ بہتر ہوتا ہے، کیونکہ بالکل ایمٹی اسٹمک جب آپ لیتے ہیں تو اسے آپ کے اسٹمک کے انزائم بھی ٹریگر کر سکتے ہیں، تھوڑی گیسٹرک ایشوز بھی بن سکتے ہیں۔ تو اس لیے بیٹر یہ ہے کہ آپ ہلکی پھلکی کوئی اسنیکنگ اس کے ساتھ کر لیں تو وہ زیادہ بہتر ہوتا ہے۔ چائے کے ساتھ صحت بخش غذا کا انتخاب آپ ہی کی صحت کے لیے فائدہ مند ہے۔ چائے کے ساتھ تلی ہوئی غذائیں مثلاً سموسوں اور پکوڑوں وغیرہ کے استعمال سے پرہیز کر کے آپ اپنی صحت کو بہتر بنا سکتے ہیں۔ تلی ہوئی غذائیں زیادہ چکنائی اور کیلوریز فراہم کرتی ہیں جو وزن میں اضافے اور دل کی بیماریوں کا باعث بن سکتی ہیں۔ جب آپ جنک فوڈ یا سموسوں یا پکوڑوں کی بات کر رہے ہوتے ہیں تو آبویس سی بات ہے کہ آپ نے یہ دیکھنا ہے کہ وہ چیز اگر ہیلدی ہے جو چیز آپ لے رہے ہیں دین اٹس گڈ۔ اگر تو وہ کوئی فاسٹ فوڈ ہے یا اس کا انہیلدی یا پروسیس فوڈ ہے تو اس کے لیٹر اینڈ ڈفرینٹ کانسیکوینسز یا سائیڈ ایفیکٹس ہو سکتے ہیں، کیونکہ آبویس سی بات ہے کہ جو ایک انہیلدی چیز ہے اس کے ڈفرینٹ ڈس ایڈوانٹیجز بھی ہیں۔ لیکن ہمارے ہاں یہ ایک ٹرینڈ سیٹ ہے کہ یہ ہے کہ اگر آپ چائے لے رہے ہیں تو اس کے ساتھ آپ کوئی اسنیکنگ کرنا چاہتے ہیں بہتر ہے کہ آپ بجائے اس کے کہ جنک فوڈ کی طرف موو آن کریں، کوئی ہیلدی اسنیکنگ کو آپ اڈاپٹ کر سکتے ہیں۔ چائے ایک خوبصورت روایت اور مختلف ثقافتوں کا حصہ ہے۔ اگرچہ دودھ اور چینی والی چائے ہمارے روزمرہ کے معمولات کا حصہ ہے، لیکن اصل چائے کے فوائد اور اسے مناسب طریقے سے پینے کے اثرات صحت کے لیے بہتر ثابت ہو سکتے ہیں۔ چائے کے ساتھ صحت مند غذا کے استعمال سے آپ نہ صرف اپنے جسم کو توانائی فراہم کریں گے بلکہ اپنے دل اور معدے کی صحت کا بھی خیال رکھیں گے۔ اپنی صحت کو ترجیح دیتے ہوئے چائے کا استعمال اعتدال کے ساتھ کریں، کیونکہ آپ کی صحت آپ کے انتخاب پر منحصر ہے۔